आधार कार्ड ले लियो आ बस नंबर लगा दो 10 मिनट में। अपन देश अपन माटी करै छै पुकार हो, घर आजा मेरे भैया, रोवे परिवार। हाँ, यह जगह ठीक छौ। हाँ, बहुत बढ़िया सुनसान जगह छै। एकरा से बढ़िया जगह कोनो होतिये? अजीत भाई, अजीत भाई, आब ताश बांटो। वैक्सीन वाला गाड़ी। गजब रहना। खोजो हमरा सबके हुए कहाँ मिलते। सही बात छै। अरे, ई तऽ शहरक बीमारी छै। अपना गामो में शुद्ध हवा, शुद्ध पानी, यहाँ ई बीमारी कहाँ से आबि गेलै? क्यों लाल भाई, महफिल सजलो छै आ स्कूली में की होले? हाँ मुकेश भाई, स्कूली में आबि गेलो छै वैक्सीन वाला गाड़ी हो। हाँ, छै, बहुत खुशी के बात छै। आ वही डरो से हम सनी यहाँ भी ताश खेले छी। सारा सुइया दै छै, कहै छै आदमी सनी मरी जाइ छै। ई बीमारी कहाँ से अइले? सही कहै छो। आरू जानै छो? की? मुखिया जी ने घरे घर आदमी के बोला के सबके सुइया दिलवाबै छै। ओ जे बहुत खुशी के बात छै। नहीं नहीं, खुशी जो खुशी के बात छै, अइलो आदमी सुनने में अइलो छै कि मरी जाइ छै सुइया देला से। की बात करे छो तो, सब एकदम महा बेवकूफ छो। कैसे? सरकार ने इतना खर्चा करी के प्रत्येक नागरिक के वैक्सीनेशन करवा रहलो छै, कहिने हमरा सब वास्ते, अपने सनिक वास्ते। लेकिन भैया, लोग सब जे कहै छै? दोसरा के बातों पर कहियो विश्वास नहीं करियो। आज दुनिया में करोड़ों लोग वैक्सीन लेने छै और हमहूँ लेने छियै, कहाँ मरी गेलियै? आर जानै छौ मुकेश भाई? की? लोग सब कहै छै कि सुइया देला से मरी जाइ छै। हमरा सबके नहीं मरना छै। सरकार ने कोरोना के सुइया दिलवा के सबके मारै लए चाहे छै। सरकार केकरे रहे, वह जनता के भलाई के लिए ही काम करे छै, मारल नहीं। आज से 20 साल पहले सबका 5 दे रहे, फोका जे पड़ी जाए रहे। बोलो। लेने रहो। हाँ। कथी ले लो, मरी जतियो तब। हमरो सुनो, अभी के अभी जा, एक आधार कार्ड ले लियो आ बस नंबर लगा दो, 10 मिनट में तोरा वैक्सीनेशन हो जते आ कोई दिक्कत नहीं होइ छै। कोई केकरे डरना नहीं छै, केकरे धमकाना नहीं छै आ कोई अफवाह में नहीं रहना छै, समझलो? अभी के अभी स्कूल जा आ सब ने सुइया ला, हमहूँ अपना कम लागू। कहलो मुकेश भाई, तो हमरा यहाँ खोली देलो। अब जाइ छी, हम सब मिली के वैक्सीन लेबै। जा जा। आरो हम गाँव हम सबके कहबै लै ले। वाह, बेजोर बात बोललो। चलो भाई, समेटो एक बोरा में। कक्का, कक्का। की होलो? माय कोन आय छै? कहने? गाँव बड़का मोबाइल से फोन लगबै ले बापू के। अच्छा, रुको। हाँ भैया, प्रणाम। की समाचार छै? अच्छा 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 अच्छा। जब लॉकडाउन में बैठले छो तो घरे चलो आबो कोनो गाड़ी पकड़ी के। एहन समय काटबै दोनों भाई? हो, काम ना छै, खेती गृहस्थी, माल जाल, ढेरी काम छै यहाँ। अच्छा, चलो आबो, हिसाब करी ला, जितना जल्दी होते कोनो गाड़ी पर ही चलो आबो। जो मम्मी कह दिए, बाबू से बात हो गेलो छै, अब बहुत जल्द गाड़ी पकड़ी के अइते घर। ठीक छै, जो। आपन देश आपन माटी। आपन देश आपन माटी करै छै पुकार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। आपन देश आपन माटी करै छै पुकार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। देशवा विदेशवा में भैले महामारी। देशवा विदेशवा में भैले महामारी। काम धंधा छूटी गेल हँ धैला कोनो गारी। काम धंधा छूटी गेल हँ धैला कोनो गारी। घरुआ में रह के भैया, घरुआ में रह के भैया करिह रोजगार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। गाय भैंस खेती बाड़ी ठेलुआ चलै हो। गाय भैंस खेती बाड़ी ठेलुआ चलै हो। मेहनत मजदूरी करी संग संग रहियो हो। मेहनत मजदूरी करी संग संग रहियो हो। कोनो जतन करते, कोनो जतन करते अपनो सरकार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। आपन देश आपन माटी, आपन देश आपन माटी करै छै पुकार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। आपन देश आपन माटी करै छै पुकार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। आपन देश आपन माटी करै छै पुकार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। आपन देश आपन माटी करै छै पुकार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो। घर आजा मेरे भैया रोवे परिवार हो।